ये रंजना रंजना पर हो कहाँ हो? ओए देखो तेरा खातिर कितना अच्छा साड़ी खरीद के लेके आइल बनी हो। देखो बू होई साड़ी बड़ा कह तरह कितना सुंदर साड़ी ले आइल बनी। लिया ही के रहल ह तो 10-15 हजार के साड़ी लिया तो तहरा से बियाह भइल आ हमर करमे फूट गइल। अरे ई तू का कहतरू जितना पेमेंट बा उतने के साड़ी खरीद के लेके आए। टेंशन मत लो, अगला महीना में तेरा के दोसर साड़ी हम खरीद देम। आहा बाद में तू साड़ी खरीद देब, अभी नहीं खरीदत है ले जा फेर दीह। ई हमरा ना चाहिए, महंगा साड़ी किन के लियई ह। ठीक बा, तू नहीं खूब मान तो कल जाम त हम फेर देम। ठीक बा तो चल। चलो मुस्कान जाए के टाइम हो गइल। ठीक बा संतू फाइल लेके आओ तो। ले आओ तनी। ठीक बा हम चल देने घर। रोवा लगे तो बाइक नहीं खे, चलिए अपना बैग से छोड़ देते हैं रोवा। ठीक बा ओकरा से पहले हमरा साड़ी खरीदे के बा। हमरा मेहरारू की पसंद नहीं खाई। सर इस साड़ी तो कितना सुंदर बा, अगर मेहरा को पसंद नहीं के हमरा के दे दी गिफ्ट में। ठीक बा ले लो, वैसे भी तू हमरा कई हाली गिफ्ट दे दे। चलो ठीक है चलिए। सर आज रोवा बाइक है। मुस्कान ये जो सब में ना चलो। सर ये कहा? अरे ई गजरा हम अपना मेहरारू खातिर लेके जाते। सर मेरा कितना भाग्यशाली बानी, रोवा खानी पति में हमो सचे रोवा खानी हमरो पति में। मुस्कान थोड़ा सा तू लेट कर लो, 1 साल पहले तू मिले रह तू तो ई गजरा हमरा मेहरारू के मुड़ी में ना तहरा में लागी। चलो अच्छा चलिए। ए केने बारू हो? का ह? अरे होई देखो तारा खातिर गजरा लेके आइल बनी। है फूल के गजरा ले आइल बड़ा। हां हो अब बुझा तरह के तीर मार लेले बानी। तारा को वो सारधा ना लगेला कि तनी सोना के हार ले ली, चांदी के पायजेब ले ली, झुमका ले ली, है रोल गोल के पहनत हमर मने गुता गइल। अरे रंजना हम कोनो रिलायंस टाटा बिरला के मालिक थोड़ा न हई कि तारा खातिर सोना के हार लेके आइम। तू समझत काहे नहीं खू? हमार तो तू एगो ख्वाहिश ना पूरा कर सकेला। अब बुझाता कि हमरा नैहरे में जाके अपन सारधा पुरावे के पड़ी। अरे तू ही का कहत रो? खिसिया मत, सब पूरा हो जाए। चलो घर चलो। हटी रंजना का अरे बल्टिया ले कइबो हा गमछी। लो जल्दी आज खाना बना तो हमरा जल्दी ड्यूटी जाए के बा। ठीक बा खाना वाना हम ना बनाम, सीखले बड़ा। आलू प्याज उठा लिया तरह खात खात मने अगुता गइल बा। कहियो तरह सारधा ना लगल कि तनी चिकन मटन खरीद के ले चली। ई तू का कहत रो? अगले हफ्ते में तो चिकन लेके आई रही, पगार मिली तो फेनू लेके चली आइम। खाना जा बनाओ ना जल्दी। कम से कम एगो पलंग खरीद देता, गादा खरीद देता, आराम से सुतल जाए आ सेबरे टाइम से नींदो टूट जाए। अरे नैहर जानी तो कहेली सन कि आ गइल भिख मांगे। कम से कम एगो चरचकिया गाड़ी खरीदता आ गड़िया से चलल जाई तो लोग देखी तो कही कि हाँ फलानवा के ही मर्द हवे। गर्व से हमार सीना चौड़ा हो जाए। लेकिन तारा तो कुछ बुझा ही आला नहीं है। देखो तू टेंशन मत लो, जैसे हमरा पगार मिली तारा खातिर एगो पलंग आ एगो गादा खरीद देम। लेकिन हमार चरचकिया का औकात नहीं खे। नहा जा, बना दे तनी दाल भात खूर लियो। सर रोवा घर झगड़ा लगे हुआ। तोहरा कैसे मालूम चल गई? सर जब सकल देख के सब मालूम चल गेला। रोवा में मेहरा में झगड़ा भइल बा। मुस्कान तू जे हमरा के समझत रहो, काश हमर मेहरारू भी हमरा के समझी तो आज ही हमरा दिन देखे के ना पड़ी। मुस्कान
हमारे गले लग गई, कहीं रहो दूध कम हो गया। मेहरारू गहना ना खरीदे, सब हम दे, बस रहुआ अपना दिल में थोड़ा सा हमरो को जगह दे दे। अरे ई तू का कहत रे? तू जानते हो कि पहले से हमार शादी भइल बा, तब तोरा के अपने दिल में हम कैसे जगह दे सकते नहीं? उसे का बोल सर, अपना मेहरारू से कह दे हम 2 शादी कर दे बानी, वो घर अभी रह जाए, हम बाहर अभी रह जाए। पता चली रंजना आ गइलो। अब आ गई नहीं। ई बताओ रात भर तू कहाँ रहल? हम रात भर इंतजार कइले बनी तहार। अरे हमरा यार के घर पार्टी होल सोही में रहनी है। चाय बनावा ना। आवेला जब तक फरमाइश से करेला तू कहियो ना सुधरब। चल ये रंजना, हाँ। हम ड्यूटी जातनी, कंपनी हमरा के 2 दिन खातिर कलकत्ता भेजता। हम 2 दिन के बाद आए। कलकत्ता? हाँ ए कलकत्ता बहुत बढ़िया बढ़िया हार मिलेला, ले ले है एगो। ठीक है बच्चे, ठीक बात जा। तू बढ़िया से रहिए। हाँ हाँ। अरे की काम है हमरा से? बहुत बड़ा गलती हमरा से हो गई। ए जी कोनो गलती नहीं के बा, रहुआ मेहरारू के रहुआ से प्यार नहीं के, उनका तो गहना से पैसे से प्यार बा। फिर भी हम उनका से बहुत प्यार करें। रहुआ ईमानदारी हमारे के रहुआ ऊपर दीवाना कैलस। रुकी रहुआ ली अपना मेहरारू के दे दे, उ जवन जवन कहत रहे सब एमे बा, और रहल गाड़ी के बात तो वो हम रहुआ के खरीद दे। ये रंजना, रंजना है ना वो? बैठ बैठ। तू हमरा के हमेशा कट लो गहना लिया के। और देखो तारा के कोलकाता से कितना बढ़िया बढ़िया गहना लेके आइल बनी, देखबू? बाप रे। देखो यही खुशी में चलो हम तारा के चिकन बिरयानी बना के खियाऊ तनी। ठीक बच्चा, चलो देरी मत करो। चल चल। ठीक बात, हम जाते हैं डिप्टी। ठीक बचा। इनकर तो तनख्वाह बा 8,000 से 9,000, लेकिन इतना महंगा हार, झुमका, डोरकस इलियलहन कहाँ से? एकर पता हमरा लगाही के पड़ी। अरे आ गई नहीं रहुआ? हाँ हम आ गए। ई बताई आजकल रहुआ गजरा वजरा लेके नहीं आवत? अरे वो रास्ता से हम नहीं आवत, ऐसे नहीं लेके आवत हो। वो रास्ता से नहीं आवत, दूसरा रास्ता से आवत नहीं। अच्छा ई बताई राउत तो पगार बा 8 से 9,000, लेकिन इतना महंगा झुमका, डोरकस, हार रुआ कैसे लेके आवत नहीं? देखो हम जना ऑफिस में काम करनी, उनमें एगो लड़कियों काम करेले। अच्छा उहे लड़किया जौना के रउआ कहत रहनी कि हमरा से बहुत प्यार करेले। हाँ उहे लड़किया, ओकरा से हमरा लगाव हो गइल बा। आ तू ओ दिन पूछत रहलू कि रात कहाँ गुजरल, हम ओकरे साथ होटल में रात गुजर ले बनी। का ओकरा संगे? मतलब कि ओकरा संगे सब? हाँ ये बात सच बा। देखो हमरा से गलती हो गइल बा, तू हमरा के माफ कर दे। गलती रउआ से ना, गलती तो हमरा से हो गई बा। ना जाने हम कौना दुनिया में खो गए रहनी, पैसा के गहना गुड़िया के लालच में आके। अपना गलती के चलते हम रउआ के 2 भाग में बांट देले बानी। रउआ हमरा के माफ कर दे। ना चल घर चल। भोजपुरिया भाई लोग के प्रणाम। भाई हमनी की वीडियो बनौनी आसान, घर वाली बाहर वाली। तो घर वाली के रहते हुए बाहर वाली के चक्कर में ना पड़े के चाहिए। माने हमनी की समझ बा, हमनी के माने कहतनी सर ऐसन करे के भी चाहिए आ ना हो माने बाहर वाली के चक्कर में ना आवे के चाहिए। देखी ये वीडियो में दिखावल गई कि औरत जे बाड़ी वो अपना मर्द से के तरह व्यवहार करते वो तरह के व्यवहार भी ना करे के चाहिए। काहे से कि मर्द अगर मान ली कि चवनी कमाता और ठनी रहुआ खर्चा रुपया करे तो कहाँ से आई? ये तरह के हुई तो मर्द के तवज्जो दी, अपना मर्द के सम्मान दी,
तबे और घर परिवार अच्छा तरह से चली, ना तो जे तरह पैसा के लोभ में ऐनी है यहाँ के रंजना जी पैसा दे के मर्द के खरीद ले लिया मुस्कान शर्मा जी, तो वो तरह के ना होकर चाहिए। हमनी के मेन बनावे के मकसद यह रहला कि कोनो भी औरत अपना मर्द के आदर सत्कार करे और प्यार से रहे और ओकर जिंदगी खुशहाल रही। देखिए एगो चुनावी माहौल जौन भी गर्म हो गई बा और ये वक्त में लोग अनेकों प्रकार के प्रलोभन देता, कहता कि हम हई कह देम हो कह देम। एक बार मान ली कि 5 साल पहले वो आदमी की याद न रहा कि हम तारा के फ्री में है जब बदाम ले जातनी वही ले जातनी, ये तरह के मैंने बहुत तरह के लोग आए थे और लोग कितना लोग खियाऊँ के चालू कर दिल बा। तो मान ली 5 साल के पहले लोग खियावल से ना चाहती ना प्रलोभन ना दला, तो प्रलोभन में पड़ला के जरूरत नहीं है। हमार पतो बीडीसी के भावी प्रत्याशी बाड़ी जेकर नाम बा आरती सिंह, तो रोगल से हाथ जोड़ के विनती बा कि हमरा पतो के भारी बहुमत से विजयी बनाई और आपन बहुमूल्य वोट आरती सिंह के जौन भी चुनाव चिन्ह मिले वही पर वोट लगाई आ उनकरा के भारी बहुमत से विजयी बनाई। जय जवान जय भोजपुरी।